द्रौपदी, ओ द्रौपदी। पिया जी। हाँ। क्या बात हो गई? इतनी रात को मेरे पास आए हो, क्या काम है? लेकिन तू एकदम चिमक कर कैसे रही है? क्योंकि द्रौपदी नाम सुने बहुत दिन हो गए पिया जी। अच्छा। कहिए, किस लिए आए हो मेरे पास? अच्छी तरह से जानती है कि द्रौपदी के नाम से तुझे कौन पुकार सकता है? हाँ, मेरे पिया जी पुकार सकते हैं। आज तेरे पास में बड़ी खुशी की बात लेकर के आया हूं। खुशी? हाँ, और इतनी खुशी है द्रौपदी, तू मेरे माथे पर देख भी रही होगी। देख रही हूँ। मेरा माथा खुशी के मारे कैसे छलक रहा है। हाँ, तेरा खुशी के मारे छलक रहा है। क्या बात है, क्यों खुश हो इतने? तुझे नहीं पता? नहीं, मुझे नहीं पता। एक बात मैं तेरे से पूछना चाहता हूँ। पूछिए। इतना बता दे द्रौपदी। क्या बता दूं पिया जी? कि यदि इंसान को भूख लगे तो क्या करना चाहिए? खाना खाना चाहिए। और यदि इंसान को प्यास लगे तो क्या करना चाहिए? पानी पीना चाहिए। और यदि इंसान को नींद आए तो क्या करना चाहिए? सो जाना चाहिए। बस। नींद आ रही है क्या? हाँ। तो सो जाइए पिया जी। लेकिन ये सोने का वक्त नहीं है। हाँ। बड़े बुजुर्ग कहा करते हैं कि जो सोवेगा वो खोवेगा, जो जागेगा वो पावेगा। हाँ। एक ऐसी खुशी मैं तेरे पास में लेकर के आया हूँ, लेकिन इतना और बता दे, जब बच्चे बड़े हो जाए, स्याणे हो जाए, समझदार हो जाए, जवान हो जाए, तो फिर क्या करना चाहिए? उनकी शादी कर देनी चाहिए। ये हुई बात। उनका ब्याह कर देना चाहिए। क्या बात है। एक नई नवेली दुल्हन लेकर आनी चाहिए जो कि सेवा करे। बस न्यू समझ ले, इसी काम के लिए मैं तेरे पास में आया हूं। किस काम के लिए आए हो? आंख खोल करके देख। हाँ। अब हमारा बेटा अभिमन्यु जवान हो चुका है। अब हमारा बेटा अभिमन्यु शादी के लायक हो चुका है। अच्छा। तो क्यों ना कोई अच्छी सी, बढ़िया सी, सुथरी सी लड़की देख करके उसकी शादी कर देनी चाहिए। हेलो, किसका ब्याह करना है? अपने बेटे अभिमन्यु का। चुप, चुप। ब्याह करवाऊं बेटे का अभी? हाँ। शादी नहीं होगी इस घर के अंदर, कोई खुशी नहीं मनाई जाएगी इस घर के अंदर, जब तक मेरे जो जख्म है ना, उन जख्मों पे अगर मरहम नहीं लगाया, जब तक इस घर के अंदर कोई खुशी नहीं मनाई जाएगी। ये द्रौपदी ने प्रण कर रखा है पिया जी। तो तू क्या चाहती है, इस घर के अंदर कोई शादी नहीं होगी? नहीं होगी। कोई शहनाई नहीं बजेगी? कोई शहनाई नहीं बजेगी। कोई ढोल नहीं बजेगा? नहीं बजेगा। कोई ढोल नगाड़ा नहीं बजेगा? नहीं बजेगा। और अगर ब्याह का नाम लेगा तो तू भी पिटेगा। लेकिन मैं तेरे से एक बात पूछना चाहता हूँ द्रौपदी, ऐसी कौन सी गलती, कौन सी खता मेरे से हुई है जो तू नाराज है? तुमसे खता नहीं हुई है पिया जी। और? खता मुझसे हुई है। कौन सी खता है? कुछ याद दिलवाना चाहती हूँ मैं आपको। मुझे याद दिलवाना चाहता है? कुछ कहना चाहती हूँ। मुझे याद दिलवाना चाहती है, जो कि मुझे सब कुछ याद है। तुम्हें कुछ याद नहीं है, भूल चुके हो। एक एक बात मुझे याद है। सुनिए पिया जी। कहिए अपनी बात। सुनिए जरा मेरी बात। और भाई निवेदन है, निवेदन है कि रागनी में आनंद आता रहे तो ताली जरूर चाहूंगा। अगर द्रौपदी की बात अच्छी लगे, सच्ची लगे, तो भाई द्रौपदी के लिए ताली मार देना, और यदि अर्जुन की बात अच्छी लगे तो समर्थन अर्जुन का कर देना। जो असली मर्द है, जो अपने आप में मर्द समझे हो, तो भाई जो मेरे भाई है वो मेरे लिए ताली मार देना, और कोई इसका भाई बैठा हो तो बेशक इसके लिए बजा देना। सुनिए रागनी में। सुनिए। सुनिए पिया जी। हाँ। ए जी ओ, ओ। क्या बात है। और हिजड़े तने आती ना। के कहा? के उस हस्तिनापुर की याद। आज हिजड़ा कह रही है द्रौपदी, लेकिन सज्जनों भूलना नहीं। हाँ। कि हिजड़े तने आती ना उस हस्तिनापुर की याद। हाँ। कह दूं? कह दो। समर्थन कर देना। हाँ। अरे जहर भरी तेरी जीभ नै नागण कर दिए बर्बाद। ए जहर भरी तेरी जीभ नै नागण कर दिए बर्बाद। ए जी ओ। बना के हस्तिनापुर की याद। पैर भर तेरी जीवन नागण कर लिए बर्बाद। पैर भर तेरी जीवन नागण कर लिए बर्बाद। और याद नहीं आती जब मैं, ओ, याद नहीं, याद नहीं आती जब मैं सभा में बुलाई गई। हाँ। याद नहीं, के? याद नहीं किधर? आती जब मुझे के? नंगी जांग दिखाई गई। दिखे याद नहीं, हाँ। याद नहीं, याद नहीं आती जब मैं वेश्या कह बुलाई गई। याद नहीं आती जब मैं वेश्या कह बुलाई गई। वो भी मन्ने अरे वो भी मन्ने याद द्रौपदी। क्या? वो भी मन्ने याद द्रौपदी, स्वयंवर में तेरी कड़वी बाणी। अच्छा। वो भी मन्ने, हाँ। वो भी मन्ने याद द्रौपदी, करण का तारया था पाणी। वो भी मन्ने याद द्रौपदी, क्या? जब करवा दी तन्ने गुण बखाणी। वो भी मन्ने याद द्रौपदी, जब करवा दी तन्ने गुण बखाणी। ओ, थारे खून की गर्मी खत्म हुई, अब बहे रगों में रात। पिया जी। हाँ। आज आपको मेरी याद आ गई कि सलाह लेने के लिए मेरे पास चले आए हो। अरे बेटे की शादी है, जब तक माँ की सलाह ना हो तब तक कैसी शादी और कैसा ब्याह? क्या उस समय को भूल चुके हो आप? कौन से समय को? जब उस दुर्योधन ने आदेश दिया था और उसका छोटा भाई वो दुशासन, हाँ। किस तरीके से मुझे केश खींच कर लेकर आया था सभा में, याद है? अच्छी तरह से याद है, उस दुशासन ने तेरे केशों को खींचा था। जब तुम्हें वो चीज याद है, वो समय याद है, वो मौका याद है, फिर ब्याह याद कहां से आ गया पिया जी? जब तक, जब तक उस दुर्योधन का खून, उस दुर्योधन के खून से इस द्रौपदी के केश नहीं धुलेंगे, जब तक इस घर में कोई शादी ब्याह नहीं होने वाला पिया जी। तो तू चाहती है कि आपस में ये दो परिवार कट कट करके मर जाए? मर जाओ। तू चाहती है कि इस परिवार की बर्बादी हो जाए? हो जाओ, जो होता हो वो हो जाओ। तू मरता हो, मर जा। अब वो होगा जो मैं चाहूंगी। द्रौपदी। हाँ। ये जो हम दर दर की ठोकरें खा रहे हैं, हाँ। 12-13 साल वनों में धक्के खाते हो गए। अच्छा। ये सिर्फ तेरी वजह से होया है। जब जब ये तेरी तर तर कैंची वर्गी जीभ चली है, तब तब पांचों पांडव चक्की में बिल्कुल पिसते जा रहे हैं। अभी तो पिसे हो तुम, अभी तो घिसोगे भी तुम, घिसोगे अभी तो। अभी तुमने देखा ही क्या है पिया जी? इससे भी बुरा होने वाला है। इससे भी बुरा होने वाला है तुम्हारे साथ। क्या करेगी? सुनिए मेरी बात।